आहा। अरे भाभी, डरो मत, मैं हूँ। बड़ी मुश्किल से तो आप आई हो, बैठो। बैठो। और शैलजा भाभी, कैसा चल रहा है? क्या बताऊं कैसा चल रहा है। क्यों? आजकल तो ये भी ध्यान ना देते मेरे पे। भाभी, यहाँ तो वैसा हो रहा है, क्यों है ना, घर का जोगी जोगड़ा और बाहर का जोगी सिद्ध। सारी दुनिया आवे है मेरे तै बूझने। देखे नोटों का के ढेर लग रहा है, पर तम नहीं बूझती। ऐसा मंत्र बता दूंगा, वे तो वे, थारे पे सारा गांव ध्यान देगा, पर तम मानती नहीं, म्हारा कहा नहीं करती। तो बताओ ना, अब क्या करूं? जो जो मैं चीज बताऊं, वे वे लो, जहां कहूं, जिस टाइम कहूं, वहां धर आओ, करना ही के और। अजी, ये करने से कुछ फर्क तो पड़ेगा ना? ये चोखा। शैलजा भाभी, आपको विश्वास ही नहीं, बोले फर्क ना पड़े। फर्क तो पड़ा पड़ा है, तमने दिखाई नहीं दे रहा, तम पता नहीं किस दुनिया में जी रहे हो। करके तो देखो। मेरा नाम चंद्रा है, लोग मुझे कहते हैं चंद्रा स्वामी, वैसे ही थोड़ी कह दें। अच्छा। हाँ, देखिए, लैपटॉप से काम, हाई टेक काम है मेरा। अच्छा जी, तो अब बता दो। हाँ, तो सुनो ना फिर। यो खड़े हो जाओ लाइन में, यो खड़े हो जाओ। सही से खड़े हो जाओ। आप कौन हैं मैडम? चौकी में कोई भी नहीं है। सर, मैं भैंस को सानी करने के लिए गई थी। अच्छा। ए हवलदार साहब, यो जो आपकी वर्दी पे लिखा है, इसका क्या मतलब है? हाँ। इसका कोई मतलब नहीं है, डंडा खा के। ए हवलदार साहब, हर बात का मतलब हो, आपको नहीं पता, थारी कृपा से। तुमने पी रखी है, चुपचाप खड़े रहो, साहब आने वाले, थारी अकल ठीक कर देंगे डंडा खा के। ए दरोगा बाबू, तू मुझे बंद कर ले दरोगा बाबू के साथ उम्र भर के लिए, हाँ, और इनको जाने दे, मैं उनके बिना ना रह सकती, हाँ। बकवास मत करे, चुप रहे, अभी साहब आएंगे, तेरा फैसला करेंगे। ए हवलदार साहब, तुम्हें कुछ ना पता, मैं बताती हूँ उसका मतलब क्या है। पंजाब पुलिस यानी पीपी, पी, पी और पी। हरियाणा पुलिस यानी एसपी, यानी हमेशा पी। आंध्र प्रदेश पुलिस एपी, यानी आहिस्ता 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 पी। गुजरात पुलिस यानी जीपी, जी भर के पी। हाँ, दिल्ली पुलिस यानी डीपी, देसी भी पी। अब तू भी ना देसी पीता होगा, तेरी शक्ल भी ऐसी हो रही है। हाँ। और मध्य प्रदेश पुलिस यानी एमपी, मजे से पी, मजे से। राजस्थान पुलिस यानी आरपी, मतलब रोज पी। हाँ। उत्तर प्रदेश पुलिस यानी यूपीपी, उतरने के बाद फिर से पी। हाँ। महाराष्ट्र पुलिस यानी एमपी, मरने के बाद भी पी। जय हिंद सर। जय हिंद सर। क्या हो रहा है? सर, गिरफ्तार करके लाए, तीनों ने शराब पी रखी है। फिर यहाँ क्यों उठा के लाए ना? Sorry sir. ये धर्मशाला है या किस लिए लाए? तू खिलाइए अभी ना खाना, और ये और भी दारू मांग लेंगे तेरे से, कहाँ से ला के देगा ना? Sorry sir. सारे केस तो आप दे तो या गपक ले। ए दरोगा बाबू, ए मैंने कहाँ पी रखी? ए जुल्फी, ए बजा ढोलक। हाँ। मैं तो मर मर के जीने लगी हूँ। ए दरोगा बाबू, तेरे इश्क में पीने लगी हूँ, तेरे इश्क में पीने लगी हूँ। मैं तो मर मर के जीने लगी हूँ। ए दरोगा बाबू, चलो। तेरे इश्क में पीने लगी हूँ। या कौन है भाई? कोई बीरबानी लाग रही। इतनी रात को कहाँ जावे? या तो शैलजा है भाई, देखना पड़ेगा कहाँ जा। आखिर हम प्रधान हैं गाम के, के पता ताली बैठ जा। अरे तुम ये के किटर पिटर किटर पिटर लग रही हो इसमें जूसी मारने में? धरती को ना परे को सो जाओ, चलो। सुनो, 12:15 बज गए। फिर? शैलजा धरी आई होगी, उसे ठाके लाते क्यों नहीं? कोई और ले जाएगा ठाके। इन बातों में इज्जत ना। अरे तुम कैसी बात कर रही हो? टोटका टोट के कौन ले जा रहा ठाके? ले आएंगे थोड़ी बहुत देर में। कुत्ते कुत्ते मुंह मार देंगे, हमें तो खाना है। ले, तुम के सोन दो मुझे, चलूं ले। सुनो। हाँ। पीछे दल्ली। हाँ, ये तो ओढ़ के जानी पड़े, कोई पिछान ले खामखा। जल्दी आइए। जल्दी के बाद जितना टाइम लगे उतना तो लगना ही है। जाऊंगा। दाल। अरे रपे भी है। बैठ गई दाल। मौज। अरे लाडू भी। बैठ गई दाल भाई। मिर्च। अरे साड़ी भी है। दाल। मौज ही ना आगी के। जगह तो वही बताई थी। कहाँ धर के पैर? साला आदमी का, आदमी की जुबान का कोई भरोसा ही नहीं रहा। इनके भरोसे कुछ काम करा ही नहीं जा सकता। बताओ, ऐसे घर चले? ऐसे तो घर चले ना काम चले। हम पागल हैं। फिर ऐसा आगे जड्डे में बुक्कल मारो जा चद्दर की। आई शैलजा भाभी चल गए, चली गई ऐसे जैसे कि इतनी फन्ने खां, छोटा सा काम नहीं करा गया हमारे कहने पे। किसी ने देख लिया तो यहाँ और ये बात। सुनो, रात तो काली हो ही गई। हाँ। अरे शैलजा जैसी दो चार और मिल जाएं, तो हमारा तो हो लिया काम। धंधा ठप ही ना हो जाएगा। पर सुनो, पर इन बातों में इज्जत ना। ये बात। इज्जत तो ना है, पर इस धंधे के अलावा हम कुछ कर भी तो नहीं सकते। और हमारे पे आवे के, बेरोजगारी इतनी फैल रही है। देखो वो वाली। हाँ। आहा। भाभी जी, एक मिनट रुको, रुको, एक मिनट। एक मिनट भाभी जी, रुको। हाँ। एक मिनट। अब बैठो। अब बैठो। ठीक। बैठो ही नहीं। अब बताओ, के रोना थारा? भाई साहब, कछु आराम नहीं लगा। भाभी, आराम ऐसे ही लग जाएगा। तुम्हें बताया था, करके नहीं आए तुम? अरे भाई साहब, हम तो करके आए थे, हम तो यही चाहते हैं। भाभी जी, चाहने से कुछ नहीं होना। चाह तो आप कई साल से रही हैं, कुछ करना पड़ेगा। आप समझाई थी, मानती नहीं आप। हैं? कुछ भी धर के नहीं आई, ना कपड़ा, ना लत्ता, ना दाल, ना चावल, ना मीठा सिट्ठा, ना पैसे, कुछ भी नहीं करके आई। ऐसे थोड़ी बन जाएगा। हाँ। अरे भाई साहब, कैसन बात कर रहे हैं आप? हम तो 12 बजे रात को गए थे इतनी ठंड में। हाँ। और रख के आए थे, सब कुछ करके आए थे। आप कह रहे हो नहीं करके आए। तू 12 बजे धर के आई, ये रात को यहाँ से 12 बजे गए, चार चक्कर काट के आए, 4 बजे आए, इन्हें कुछ नहीं मिला वहाँ। ये बात। ए, मैं सारी रात यहाँ परात लिए खड़ी रही ठंड में, जब तू धर के आई तो वो कहाँ गया, मिला क्यों नहीं? अच्छा, अब भाई साहब, हम जो धर के आते हैं वो आप उठा के लाते हो का? अरे नहीं भाभी जी, ऐसा कुछ नहीं है। ये पता नहीं कहाँ तक के बकण लगी, के सिर चढ़ रहा। ये जो यंत्र है ना, ये यंत्र, सब इसका करिश्मा, इसमें सब कुछ आवे। कौन गया, के धर के आया, के नहीं धर के आया, सब आवे इसमें। ये बता रहा हमें, तुम कुछ नहीं करके आई। पर चलो, जो हुआ सो हुआ। अब आगे बताऊँ, आप धर के आओगी ना? हाँ, हाँ, बिल्कुल धर के आएंगे। अब के थोड़ा सा महंगा हो जाएगा, कभी फिर यूं कहो। कोई बात ना भाई साहब, आराम पड़ जाना चाहिए। आराम पड़ेगा तो ऐसे करियो, एक साड़ी सी धरियो। अच्छा। महंगी सी। ठीक है। ठीक ठाक सी होनी चाहिए, काम बन जाएगा। ठीक है, ठीक। और कुछ तो? और कुछ दो, जो सामान बता रखा वो तो धरोगी, थोड़े पैसे बढ़ा दियो। अच्छा। लिपस्टिक बिंदी भी धरिए, सिंगार भी होवे। अच्छा। हाँ, हाँ। हमारे सब तरह की हो, लिपस्टिक वाली भी आ सके, मिठाई वाली भी आ सके। हैं? सारा काम प्रॉपर कर, इन बातन में इज्जत ना। ये बात। हम तो ये चाहत हैं कि सबकी इज्जत बनी रहे। आहा। चलते हैं भाई साहब, राम राम। ओके, बिल्कुल, बिल्कुल। अब चल जाएगा पता, कैसे ना करते। लाला जी, गहने तो आपके चोखे हैं। जी। अब सोना के भाव करया है? सोना 56,000 रुपए। 56,000 रुपए किलो? किलो नहीं, तोला। अरे, 56,000 रुपए में तो भैंस आ जाए। लाला जी, मैं सोने की बात कर रहा हूँ, भैंस के भाव की ना पूछ रहा। अभी तो सोने का ही बताया, 10 ग्राम का 56,000 रुपए तोला। ले, हो लिया म्हारा तना। इतने का तो बहू दहेज भी ना ल्यावे। इसको असली सोना देने की जरूरत की है? हाँ लाला जी, गहने आपके चोखे हैं, मैं एक बार लंबरदारनी ने ले आऊं, हैं? ठीक है? अच्छा जी, राम राम। हाँ भाई, लिख लिया। और बताओ। वो भी लिख लो। अच्छा। भैया, देख के चलो। मैंने तो कह दी, आगे थारी मर्जी। तू बढ़िया ना, मैंने तो कह दिया, आगे थारी मर्जी। तू भी ठीक है और म्हारा कंजूस बाप भी ठीक। अरे, म्हारा यो आखिरी ब्याह है, दावत पावत की तो तमने रेड़ मार ही दी। कम से कम उस बहू की ने कुछ लेन देन तो कर लेन दो हमें, हैं? और मैं भी तो न्यू कह रहा, मैंने पता नहीं मोरनी से कितनी डींग मार रखी, कितना बढ़ा चढ़ा के कह रखा, ठीक है, तुम सारे मेरी मट्टी पलीत करवा रहे। अरे ओ मट्टी पलीत पहलवान, जब इन्हीं तो होती अभी कहती, इन बातन में इज्जत ना। ये बात। हैं, डींग मारने तो के हो, अपने घर को देख के चले करें। हैं? मोरनी, अब क्या होगा? तू तो मोरनी को खा के मरेगा। ऐसी कैसी मोरनी है वो? करम फूट गए। हाँ, चोखा। इसका ब्याह होया ना तो पहले से करम फोड़। हैं? ऐसा है, ये ब्याह का काम हम ही संभाल लेंगे, तू मेहमान को संभाल ले। अरे हम तो कुछ कहते ही ना है, जो हो रहा है सो ठीक हो रहा है, बस। ए बस, यू भी ठीक है अपना, तू बढ़िया मेहमान है। अरे हमें कोई आके घर में पीट जाए तो ठीक, हाँ। पुलिस आके हमारी इज्जत बेइज्जती कर दे तो ठीक, हमारे घाटा नफा हो जाए तो ठीक, तू बढ़िया मेहमान पाला हमने। बताओ। बताओ तुम सामान बताओ यार। लिख। वे आ गए ना। आ ले आया देख। अरे ये कहाँ तक है? और यो भी ले आया, सेकंड हैंड माल है, फ्री में मिल रहा था। ये तो घणा पैसा का आया होगा। अरे तो बावली पूछ है के, ताना ने ऐसा वैसा लगा रही है, हैं? नकली लाया हूँ, नकली। अरे ये वैसे भी अपनी मर्जी ते ब्याह कर रहा है, दहेज वहेज तो कुछ मिलना ना, हैं? मैं ऐसे पैसे खर्च कर दूंगा, पैसे बचा के ले आया हूँ, देख। कोई आया क्या? ले, हो लिया हमारा तो नाश। ये हो लिया ब्याह। मगर दरोगा जी, राम राम। राम राम। कहो, कैसे हो? हूँ तो मैं ठीक, पर आपने मेरी बात पे ध्यान नहीं दिया जी। कौन सी बात पे? दरोगा जी, वही बात, जेवड़ी को सांप बनाने वाली बात। मका हम भी देखे। साहब, ये कुछ ज्यादा ना बोल रहा हो? बोल लिया जितना बोलना था। इसका आ रहा है टाइम खराब, इसकी जुबान पे बैठा नाग। किसी दिन इसका ये फंसा हुआ घेर काटूंगा और इसके बालों को जेवड़ी बांट के इसे दे के जाऊंगा। मका हम भी देखे। जाड्डा बनाओ। इस उम्र में लगे। हाँ, उम्र में लगा है जाड्डा। यू के किस्सा चल रहा प्रधान जी? ये तो खुलेआम जुआ चल रहा है यहाँ। अरे कौन मरा यू? किस किस कह रहे तम? ले दे के। अरे हम इस गांव के लिए कितना खून पसीना बहा रहे, इस गांव का नाम रोशन हो जा, इस गांव गुआंढ का नाम हो जा, और तम यू गांव का नाम माटी में मिलाण लाग रे। बैठ गई ताल। थारे तो बिल्कुल भी शर्म लिहाज नहीं आ रही, ले दे के। अरे माणस खेल भी लिया करे, पर कुछ ओल्ला सोल्ला भी हो। बैठ गई ताल। प्रधान जी, हमें तो आदत पड़ गई जी खेलण की, या तो इब छूटे नहीं, इब बताओ हम के करें? ऐसा है, ध्यान तै सुनो, तमने जंगा हम देंगे, ताश की गड्डी ठा कै आ जियो, और अपनी गैल तो दो चार और है ना थारे की ढाल के, उन्हें भी ले आइयो। बैठ गई ताल। ए, ये देखो जगह यहाँ से कितनी बढ़िया। तम फिरो वहां से खुले में ताश खेलते, बदनामी करवाते। देख कितनी बढ़िया जगह ले दे के। यहाँ तो मैं कोई चूं भी नहीं कह सकता, यहाँ दिक्कत किसी बात की हो ही नहीं सकती। बैठ गई ताल। बैठ गई। अरे ये लो और मौज लो, तुम यहाँ खेल्या करो। प्रधान जी, ये तो बहुत बढ़िया इंतजाम कर दिया तुमने। अरे प्रधान है हम यहाँ के, न्यू समझ लो तुम्हारे लिए छोटे से भगवान है। हम तुम्हारा ध्यान नहीं रख रहे तो कौन रखेगा? मौज कर दी जी प्रधान जी, या तो तुमने, हम तो तड़के सांझ मजे लेंगे भी यहाँ। बस खेल लो, बेफिक्र हो। ठीक है जी प्रधान जी। अरे म्हारे रहते भी तुम्हें कोई दिक्कत बन सकेगी, पर एक काम करियो, प्रधान जी का ध्यान राख लियो। वो कैसा ध्यान? कैसा ध्यान बता रहा, ले दे के। भाई, प्रधान जी है, इनकी भी इज्जत का ख्याल करो। इन्होंने अपने बारे में ना सोच के थारे बारे में सोचा। इनका भी कुछ खर्चा हो रहा, इनका भी खर्चा थारी डब्बण है, उस चीज पे विचार करके राखियो। बैठ गई ताल। समझ गया जी। समझ गया? अरे क्या समझ गया इसमें? भिखमंगा मार रहा है 100 रुपल्ली में। ले दे के। अरे भीमा, समझ इसे। अरे दिमाग में भूसी भर रहा के? प्रधान जी है, लेवल है कुछ, हैं? नू देख थारे लिए के के इंतजाम कर रहे, और सपोलिया से तुम ये दिखाण लाग रहे, हैं? कम से कम इज्जत का ख्याल कर, इन्हें 110 तो कर। 110 नहीं, यूं करो रखो। चल, चल। हाँ, इतना बढ़िया इंतजाम कर दिया, और अब खेल लो, मौज लो, कोई दिक्कत नहीं, ले दे के। आ भीमा, हम बैठे हैं अभी। का तो हो गया काम। जी सालो, बैठ गई ताल। जुगाड़, और क्या। दरोगा जी राम राम, ले दे के। राम राम। प्रधान जी, कहाँ घूम रहे हो, कहाँ टाइम खराब कर रहे हो? दरोगा जी, प्रधान वो चीज है, टेम ना खराब करता एक मिनट का भी। बैठ गई ताल। कहाँ घूम के आए हो? प्रधान जी, घणे दिन हो गए, कोई गोटी ना बैठाई, डंडा खा के। अरे डट जा हवलदार, आज गोटी बैठा के आए। सुन्ना ठीक कह रहा प्रधान जी, मैं परसों गांव में गश्त पे था, थारे गांव में तो बहुत सोहनी सोहनी ट्रॉली खड़ी। अरे दरोगा जी, सोहनी खड़ी, फिर उनका माला गेरां के हम? नेताजी, मैं माला गेरण की नहीं कह रहा, माला तो तुमने प्रधान जी का उम्र पे नहीं पड़न दी। तुम्हें लोहे के भाव का नहीं पता? लोहे के भाव का तो पता दरोगा जी, पर गांव समाज में काम म्हारे पे होते तो नहीं। अरे उठवाओ ना एक आधी। दरोगा जी, म्हारी खानदानी रेपुटेशन है, दांव पे लग जाएगी। बैठ गई ताल। नेताजी, रेपुटेशन के चक्कर में नहीं पड़ा करते। रेपुटेशन के चक्कर में पड़ोगे तो ना थारे घर में चूल्हा जले और ना मेरे में जले। जेब नू ही खाली रहेगी, थारी भी और मेरी भी। दरोगा जी, पर थारे तो तनख्वाह भी बथेरी मिले, ले दे के। तनख्वाह? तनख्वाह को आधी को या पी जा, आधी को मैं पी जाऊं सांझ को। कहाँ काम चल रहा तनख्वाह में? अरे साहब, या गांव में तो भैंस बंध रही है ठाडी ठाडी, डंडा खा के। अरे हवलदार, फेर ठाडी ठाडी का प्रधान के फेरे फिरवाऊं के भैंस के? प्रधान जी का ब्याह ना करवा रहे, भैंस ने चोरी करवाने को कह रहे हैं। हवलदार साहब, म्हारे पे यू काम बिल्कुल नहीं होने का, म्हारे पे किसी की हाँ नहीं ली जाने की प्रधान जी। ना नेताजी, तम बात नहीं समझ रहे। तम किसी पे भैंस कटिया खुलवाओ, रास्ते में उन्हें हम दबोच लेंगे, कुछ तो उनसे उभारेंगे, कुछ भैंस वालों से लेंगे, कुछ सरकार देगी और अखबार में हमारा फोटो भी छपेगा, नाम भी होएगा। तम समझ नहीं रहे बात को। बात तो ठीक है प्रधान जी, इसमें तो किसी का बुरा भी नहीं। बैठगी ताल और जेब भी गरम। ले दे के। देणा दाणा कुछ नहीं, लेणा ही लेणा है इसमें तो। अच्छा ठीक है दरोगा जी, मैं भी लगाऊं किसी आदमी को इसी काम पे, ले दे के। हाँ भाई। प्रधान जी, तावळ सी करियो। चुन्ना। जी सर। आज कोई फंसेगा नहीं फंसे, या नोए दिन लिकड़ेगा? अरे साहब, कोई फंस जा तो हमारी दिवाली सी मन जाएगी। चल, देखते हैं।